काटो, आप काटो ना, काटो, आप काटो ना। अरे हैप्पी बर्थडे टू देख के सुंदरिया के सिंगार, बूढ़ा जवान हो गए। जय जोहार संगवारी हो। त मोर बहिनी के छट्ठी के नेवता आए हवय, त हमन ह आए हवन एदे दुकान सामान ले ला, लइका मन बर गिफ्ट, कपड़ा उपड़ा। त एदे बिल पे करत हवय, ले डरे हवन कपड़ा हमन ह। अउ मोर अम्मा ह घलक आए हवय साथ म, ए देखव। आगू म खड़ा होके चुरोक के वो भैंसी सही ठुकुर ठुकुर देखत हे, अउ ओतको म कहीं की। त का कहिथे, संगवारी हो, हमन ह कपड़ा ले डरे हवन, अब जावत हवन हमन ह ओती बर के दुकान, लइका मन बर काय लेबे अम्मा? गिफ्ट? टेडी बियर लूहूं कहात हे अम्मा ह, तेखर सेती अब हमन ह जात हवन टेडी बियर ले ला। कपड़ा ले डरेन अउ एकदम मंझनी मंझना आए हन, गर्मी के मारे हालत बेंड हो गे हवय। त चलो संगवारी हो, मैं आप मन ला जाके देखात हूँ दुकान म कइसना कइसना टाइप के खिलौना हे, का का रेट हे तेला। ये लाग खड़ा हो गे हवय, हमन ह गाड़ी में रेंगत रेंगत आए हन, कान खुजात हे। अब चलो अंदर जात हन। त ए देखो संगवारी हो, मोर अम्मा लेवत हवय टेडी बियर। ए दे मस्त मस्त हे। त संगवारी हो, अम्मा ह ए दे टेडी बियर चूज कर, मतलब पसंद करत हवय, लेवत हवय लइका बर गिफ्ट। ए देखव, भूरा कलर के पसंद आइस हवय। त ए देखो संगवारी हो, हमर गिफ्ट हो गए पैक। अम्मा लीस हवय टेडी बियर। पैक होके तैयार होथे। बाहर हमन घूम घूम के गर्मी में परेशान हो गए रहे। यहाँ दीदी के दुकान में आए हन सामान ले ल त, पंखा के हवा मस्त बैठे हन त थोड़ा अच्छा लगिस हवय। अब बस थोड़ा से बचे हे, फिर पैक हो जाथे, ओकर बाद हमन ह सीधा जाके मिलबो छट्ठी वाले घर में। तो फाइनली एदे बन के तैयार हो गए, पैकिंग हो गए गिफ्ट हा। अब हमन ह जावत हवन। गिफ्ट को भूल गए करके। आए, अतना बड़ गिफ्ट ह पर्स में कैसे है? थोड़ा सुघर बने पड़ते। त फिल्टर लगा के। संगवारी हो, देख के डराहू मत, डराहू मत। मंजुलिका हे। उसने दिखाथे। आवा संगवारी हो, आवा। परेती ने परेती। अउ ये दोनों जोड़ीदार हे। हवय। पकड़ ले हे परेती ह, छोड़ा नहीं। ये मन मोर जोड़ीदार हे, ये मन मोर चेला हे, ये मन। ए दादा, चेला कहाथे संगवारी हो। चल, मैं मन ला कुछ मिर्ची मसाला लगा के झगड़ा करवा। ओके। No problem. ए दादा, तुमन ला चेला कह दिस, तुमन ला कुछ नहीं लगत हे? सब देखे तुमन ला कुछ नहीं। अउ मारो कस के पकड़ के। मारो, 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 लच्छू मारो। मारो, मार, मार। चेला, चेला कहाथे, मारो, कस के मारो। कैसे कैसे लोग रहते हैं यार। हम लोग के घर के देखो कैसे खबर खबर खा रहे हैं। और ये हमारे भाटो जो नहीं खाएंगे बोल रहे थे, वो कैसे खबर खबर। हाँ, सही बोले, मेरा मुंह का बात छीन लिए आप। हाँ, खड़े रहो, खड़े रहो। चल, काट बेटा, काट, काट। नहीं, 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 बुता दे, बुता दे। नहीं, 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 चाकू में, चल, काट। आप काटो ना तो, काट। आप काटो ना तो। अरे, हैप्पी बर्थडे टू you. ऐसे कहोगे तब तो भैया। चल, काट। अरे, केक काटो, केक काटो। ये कहाँ गए? कमल कहाँ गए? फोड़, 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 फोड़। अभी लग चुन तमो तो लेकिन त संगवारी हो, केक कटिंग हो गे हवय। अब मैं ह गिफ्ट ला देवत हवं, भार्गव के हाथ से देवावत हवं गिफ्ट ला। सब बहुत खुश हे, केक कब कटही खाबो ला इंतजार करत रहिन। हमर इंतजार पूरा हो गया। केक ला मैं पीछे से उठा लेंव, ओखर पहली मैं ह फोटो वोटो खिंचा लेथंव, ओखर बाद खवाहूँ। ले बेटा, आकर खा ले, खा। तो संगवारी हो, फोटो भी खिंचा गे। अउ ये दे मोर अम्मा ए, अउ ये मन मोर बहन ए, अउ मोर भाई मन ह इंतजार करत हवय, हमर पारी आही त खवाबो कहिके। अउ ये दे मोर पापा ह केक खवा दिस, अउ फोटो खिंचावत हवय अब। अउ ओ मन ह सब झन लाइन में लगे रहिन, इंतजार करत हवय कब हमर बारी आही, इसी के। अब पापा के बारी खतम, अब आइस ले देखी एखर बारी, बड़े एक जन गिफ्ट धर के आए हवय। अब का चीज हे गिफ्ट में, सस्पेंस हे, बने रहू हमर वीडियो में देखे बर का चीज हे। ए हरे मोर अम्मा, ए मन हरे मोर भाई अउ मोर बहन, उखरो फोटो शूट हो गए खिंचन। सुंदरिया के सिंगार, देख के सुंदरिया के सिंगार, बूढ़ा जवान हो गे, बूढ़ा जवान हो गे, गोरी गोरी गोरी। तो संगवारी हो, नाच गाना भी हो गए। वो दे रात के 12 बज गए, अउ हमन ह 12 बजे रात के सब पटिया गे हवन। हमर चलत हवय रसगुल्ला के पार्टी, खात हवन हमन ह गपागप सब झन।